कार्य सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। है प्रार्थना गुरुदेव से स्वर्ग में संसार हो, अति उत्तम जीवन बने, परमार्थ में ये वार हो। ना हम रहे अपने लिए, हम सभी को गर्ज है। हाँ, हाँ। अरे गुरुदेव जो आशीष दे तो सोचने का फर्ज है। पारब्रह्म जगतगुरु सेवालाल भगवान की जय। ओम जगदम्बे माता की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। गुरुदेव नरसिंह महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। सगुणा मा चराचरे वास करेवाळी चैतन्य शक्ति पारब्रह्म जगतगुरु सेवादास महाराज। हावा। आज हमारे याडीरो रक्षा विसर्जन निमित्तेती आज भगवानेर नामेरो भजन। नामदान महाराज। नामदानेरो कार्यक्रम। हावनी। आता हमारे महंत असे गणेश जी महाराज पोरादेवी। हा, हा। हमारे गणपत महाराज गावंडगावेरे, हमारे गराशा टेकडीर सुद्धा महाराज बापू आता उपस्थित। वा रे वा। तो येन कच, भाग्यवंताच्या घरी भजन पूजन आणि त्याचीच वाट पाहे रघुनंदन। रघुनंदन। भजन केरी घर वेतो रेयनी। हावनी। भजन वे सारू बी भाग्य लागच। भाग्य लागच, भाग्य। करतानी वो सेवा भायान प्रार्थना करा। हाव। की हमार माईरो तो जीव आत्मा तमार सामू आयच। हा, हा। एन तमारे पगे कन एक चरणी माई जागा दीजो। वा भाया। प्रार्थना ओ सेवा भाया चरणी करतानी, हाव, छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू, सुरुवात करू छू। सेरे प्रथम ओ सिद्धी शब्दे म सेवा भायान बलावा। हाव। आणि भजनेन सुरुवात करेर छा, सुरुवात करेर छा। सतगुरु रे मारो सेवा रे भाया। वा भाई वा। अरे भाई वा वा। सेवा भाया। हाव। भेद कळेनी तारो, भेद कळेनी तारो। सेवा भाया, तारे, हाव, अर्जी हमारी, अर्जी हमारी। कत छ तारे हारी गंगा गोदावरी। आहा। भाई वा। हावा। कत तोन नायक राज। बोल भाई रे। कत तोन नायक राव सेवा भाया। आहा। ये भजन मारी बोलाऊं हरे। रे मारो सेवा रे। वा भाई वा वा। वा रे मेरे भाई। तारे आ गया राजी हमारी। कत छ तारी गंगा गोदावरी, कत तोन नायण कराऊं। हावनी। ए सेवा भाया। ए सेवा भाया। कुणसे पाणीती हांगोळी करायेर छ। हाव। एरे सारू तारो ध्यान कराचा, ध्यान। कराचा। कत छ तारो बा चंदन। हावा। कत तोन तिलक लगाऊं रे। ए बोल भाई बोल रे। कत तोन टिको लगाऊं सेवा भाया। आहा। आज भजन माई बोलाऊं रे। सतगुरु रे मारो सेवा रे भाई। अरे भाई वा। भेद कळेनी तारो रे। भेद कळेनी तारो सेवा माया। तारे आ गया राजी हमारी। बदीलाल चव्हाण, रेवाळे पिपरी, एनु सामुती 21 रुपया। आणि हमारे सुनील भाऊ राठोड, एर सामुती 21 रुपयारो दान आहे। धन्यवाद, धन्यवाद। सतगुरु रे मारो सेवा रे भाई। वा भाई वा। हा, हा। बोलो भाई बोल। करताणी विनोद। हावा। सारी के दिने की आया सो जाएगा राजा रंक फकीर। रंक फकीर। अरे कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने सूने पड़े जंजीर। जंजीर, जंजीर। एवढी साधु संत के कि नगरी सी तो जल गई, जला न एक धागा। जला न एक धागा। अरे घर के लोग तो घर में थे, पण चोर खिड़की में से भागा। खिड़की में से भागा। अरे अंधे ने तो देख लिया। हाँ, हाँ। लंगड़ा खूब भागा। लंगड़ा खूब भागा। पण हाती लागो कोनी, लागो कोनी। करताणी केर विनोद। हाँ। निकळो जको दन डूब जाय। हावा। नेम छेनी रे, नेम छेनी रे, हाटडे। वा भाई वा। नेम छेनी रे, हाटडी उडा। ए, निकळो जको दन डूब जाय। निकळो जको दन डूब जाय, नेम छेनी रे। अरे भाई वा वा। नेम छेनी रे, हाटडी उठ जाय। वा भाई वा। नेम छेनी रे, हाटडी उठ जाय। जे निकळो छ दन, हावा। ऊ डुबे वाळो छ। डुबे वाळो छ। एरे सारू निकळो जकोणी दन डूब जाय। नेम छेनी हाटडी कना उठ जाय। कना उठ जाय। हमार आज हाटडी उठगी, याडीर हाटडी उठगी। हावा। आज हमार पाच बेटी। वा। एक बेटा। वा रे वा। एनुरो वनवास वेगो। वेगो, वेगो। मेरे प्यारे भाइयों। हावा। राजा तिन्ही जगाचा, पण आई विना भिकारी। आई विना भिकारी। याडी बार पे याडी विना सारी भिकारी छ। हावा। करताणी। हेलो। हावा। याडी बिना भिकारी छ करताणी हमारे हेलो। सुंदर असो कवी को विनोद। हावनी। याडीर मया अलग छ। अलग छ, अलग छ। कारण खेळविले तू हा, हा। मला कुशीत। संगीत. वा रे वा. आनंदाच्या प्रेम भरात. हाव ने. आई म्हणून हाका मारी, अनंत तुझे उपकार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. हमारा जो पाची भेनेरो याडी परती जे मया छ जे मावळ. हावा. लहानपणाच्या त्या आठवणी. वा रे वा. आठवण येते आई डोळ्यात पाणी. वा भाई वा वा. आई म्हणून हाका मारी, तुटले नाते फार, आई. आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. साधू संत के, हाव. आई म्हणजे काय असते? दुधावरची साय असते. गोठ्यातली गाय असते. हाव, लंगड्याचा पाय असते. मेरे प्यारे भाइयों, हाव. हमारे सारी कविजन के दिने की ये भियान केर काई काम छेनी. हाव ने. सुशिक्षित छ. वा. ओ भेनेना. हा, परसराम नाईक, मोटो जमाई, एनु सामुती सुद्धा 21 रुपयारो दान आयो. हरिभक्त पारायण देवीदास महाराज, एनु सामुती 21 रुपयारो दान आयो. हा, हमारो नवल भाऊ पत्रकार, ये देवळगाव साखर छ, एनु सामुती 21 रुपयारो दान आयो. हाव ने. संजय केशव पवार, अडद दुकान खामगाव, ए भिया सामुती 51 रुपयारो दान आयो. करतानी निकळोच धन ज्ञानी ए भिया. बाबा नंगार करी. निकळोच धन ज्ञानी करल कमाई. आहा. डुबरोच धन ज्ञानी पले पले माई. मातेरी छेडी हेटे ढळ जाय, मातेरी अरे भाई वा. अरे भिया वा. हमारो रामा महाराज घणो पुण्यवान। गराशा टेकडी रे मंदिरे रो बापू अध्यक्ष रे नाय। हा, हा। 101 रुपया दिनो भगवानेर नामे मा भजने मा बहुमान। हा। हजारो हातेती दिया रे, ओन रे भगवान। वा रे भाई। ओरो नाम रे गाऊं रे भजन। भजन मारे मारो रा। तोन आणू लागनी सेवा लाला रे, सेवा लाला रे, सेवा गळे। अरे, हमारे हरिभक्त पारायण रामराव महाराज। रामदास महाराज। रामदास महाराज, हमारे बापू सामुती 101 रुपयारो दान आयो। करतानी निकळो दन एम करल कमाई, हा। डुबरो दन तार पले पले माई। वा रे वा। घडी घडी काळ वाट तुझी पाहे, अजून किती आहे सावकाश। सावकाश, वा रे वा। मनक्यान वाटच आपणो खूप काही रेगो छ। हाव ने। पण फुटेला ती करा सोटा मार दिय। हावा। केतू आहे नी, केतू। आहे। करतानी मेरे प्यारे भाइयो। वा रे वा। निकळोच दन ज्ञानी। आहा। वा भाई वा। डुबरोच दन तारो पले पले माई। वा भाई बोल रा। मातेरी छेडी हेटे ढळ जाया, मातेरी छेडी ढळ जाया, छेनी रा। वा रे भाई वा। छेनी रा, हाडाडी उठ जाया। छेनी रा, हाडाडी उठ जाया। ए भिया, एक भूल पडगी तोन माया जाळे माई। वा भाई, बोल रा। आजी कसे न यात कररोची काई। ए हा, हा, ओ। भूल पडगी भिया माया जाळे माई। वा भाई, बोला। भरमेरी गठडी छूट जाया, भरमेरी गठडी छूट जाया, छेनी रा, छेनी रा, हडडी उठ जाया। छेनी रा, हडडी उठ जाया। ए हा, हा, ओ। वळखन देख ज्ञानी। हावा। हा भारी आछी वात। ए वा भाई, बोला रे, वा भाई, बोला। अवगुण फेका कर संतेरी संगत। वा भाई, बोल। संत संगेरे माई मळछ किंमत। हा, हा। मळछ किंमत ज्ञानी वाढी हिम्मत। बोल भाई, बोला। दी दनेरी हडडी उठ जाया, दी दनेरी हडडी उठ जाया, छेनी रा, छेनी रा, हडडी उठ जाया। छेनी रा, हडडी उठ जाया। जीवन एक फुगा सरीको छ। फुगा सरीको छ। करा फुट जाय केतू आयवाळो छे। हावा। हावा, हावा। टाइम है वो। एरे सारू। हाव ने। वळखन देख भारी आछ वात, अवगुण फेक कर संत संगत, संताच्या संगती मनोमार्ग गती. वा रे वा। आकळावा श्रीपती येणे पंथे. हा। अतरा बोलतो हो, मारे कार्यक्रमेन मारे पुरता विराम दुचू। हाव ने। भगवान करन तोन हाक। हा, हा। मारू र देवा खिडकी खोल। खोला दरवाजो रे। राम सलामी दे दो यावर। ए दखिया सके मांगे ना चालो या। हाक पडगी आज रे दरबार। आजो रे सेवा भाया, ताया भीमारो छोरा, गोरा आयो नगारा। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल। हेलो, मोहन महाराज।